राम राम सा, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनूं स्वागत है। दोस्तों, अपनी बात चले ही ब्राह्मण देवता और नाई जी री, गंगा जी री मार्ग री बातों, जिण मायने नौ पड़ाव री बात तो आपने सुनाई ही। तो आज री अपने 10वें दिन री बात है और हर रोज री भांति ब्राह्मण देवता रुपया दे और नाई जी ने बाजार में बहीर करे। नाई जी जिण समय रे में बाजार में जावे तो अठी अठी यूं देखता जावे, कोई दृश्य देखूं तो जान महाराज ने पूछूं होरो कि भाई इण बात रो कई रहस्य है। और जे आपे कोई दृश्य नी देखूं तो महाराज ने जान आपे पूछूं कहूं, महाराज आपने कई बात हुणावे कोनी। इण वास्ते अठी अठी जोवतो, जोवतो, जोवतो नाई जी है जको आगे आगे बुआ जावे। घोड़ों रे दाणो लियो, कुछ किराणे रो सामान लेणो अने एक सेठ री दुकान रे माथे गया। अब सेठ री दुकान रे माथे सामान वगैरह तोलायो, तोला परो लेन, पया देन, रवाने होण दुकान। हेठों री होमे एक दुकान ही, कोई वही दूसरो कोई सेठ हो। उण दुकान रे आगे एक है जको छोटे लड़के री कोई लाश पड़ी और आगती पागती 20-25 जणा लोग भेळा होड़ा उठे ऊभा। अब थोड़ी जेज बाद रे मो उणी व्यक्तियों रे मो एक व्यक्ति बारे आयो और उणे जको एक सौगन निकाली, सौगन निकाली उण समय रे मो वो लड़को पासो जीवतो वे गयो। नाई जी वो दृश्य देख्यो और मन रे मो विचार देख्यो, अरे पहला तो वो है जको लड़को खत्म होयो, उणे बाद रे मो आ दूसरी बार कोई एड़ी शपथ लीनी, अने वो लड़को पासो बैठो हो गयो। ओ कई लफड़ो है, लड़को क्यों खत्म होयो और आ बात कई है, ए है कुण अठे भेळा होड़ा? नाई जी देख्यो, आपणे अणजाण मिनखों इण बात ने जाणने रो प्रयास क्यों करो, आपणे बात तो है महाराज बता दे, उठ जाओ जणो। ब्राह्मण देवता ने पूछो जको पूरी पूरी बात रो सारांश आपने दे दे। इयो कर उठो है जको नाई जी रवाना व्या। सीधा ब्राह्मण देवता कने गया, बोला, आपरे जको घोड़ों ने वो दाणो दियो, रोटियों बीजी बणा, चुपचाप बिस्तरों में जान बैठ गया। बैठिया जणो नाई जी आज मोळा मोळा बैठा। ब्राह्मण देवता पूछ्यो, रे नाई जी, आवड़े कोनी, कई बात है, आज मोळा की करो? कहो, महाराज, थे हाथे हो जणो तो मोरे हैंग हाथे घणो ही आवड़े कोनी। तो मोळा के वास्ते हो? कहो, महाराज, मोळों री तो थे बात पूछो ही मती। आप मोळों री बात पूछो तो मैं आपने जवाब कहूँ दूँ। आज है जको मैं बाजार रे में गयो, एन बाजार रे में गयो, उठे जको एक सेठ री दुकान रे आगे, सेठ री दुकान रे आगे एक बच्चे री लाश पड़ी। एन उठे जको 100 पेर मिनख भेळा होड़ा। जेड़े उण मिनखों मो एक मिनख बेवतो बेवतो बारे आयो। उण कौटा उण लड़के रे पिता ने कई कहो, उण लड़के रे पिताजी कुछ बात कही के लड़को वो जीवतो हो गयो। अब म्हारे जाणने री इच्छा है कि वो लड़को जीवतो तो होते मैं देख्यो, पर वो खत्म क्यों होयो? जे वो खत्म होयो तो जीवतो उण एक आदमी है जको उण लड़के रे पिता ने बात करी, उण लड़के रे पिता आप जणो कोई बात करी, बात कहतो ही वो जीवतो हो गयो। इण बात रो कोई रहस्य वे तो बता दो, नी ठा वे तो छोड़ो बात ने, हमें सुबह दिन उगते ही मैं तो हमें घरे जाऊं। एड़ा दृश्य मैं हूँ देखी सकूं। महाराज कहो, नाई जी, इता यूं उत्तेजित क्यों हो? बात कहने रो प्रयास करूं, थाने मैं सब पूरी पूरी बात बता दूं। कई सच्चाई है बा भी मैं आपने हुणाऊं। आप तो खाली बड़े प्रेम रे हाथे इण बात ने सुणता रहो। तो नाई जी कहो, तो महाराज, अब हुरू कर दो थे बात ने, म्हारे तो बात हुणने री इतनी जिज्ञासा में पैदा हुई है, अने इतो यो मन रे में यो उत्साह है कि मैं करो आ बात हुणूं, करो मने जा न सोवे। तो महाराज कहो, नाई जी, हुणो म्हारी बात ने। तो दोस्तों, इण बात ने आप बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माथे आप पहली बार पधारे हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। आपरो प्यार स्नेह एड़ो ही बनायो राखजो। और आज री बात रे में हुंकारा लगावे अपने हाथे पन्नालाल जी। सुणो सा आप बात। तो देखो, जिण समय रे मो ब्राह्मण देवता नाई जी ने बात कहनी शुरू करी है। कि ओ नाई जी, अठे ओ गांव है नी, अरे। इण गांव हूँ एक 12-13 कोस माथे एक दूर भळे गांव है। अरे। वो गांव है, उण गांव रे मों एक रेवती रमण नाम रा कोई ब्राह्मण देवता रेवता। अरे। ब्राह्मण देवता रेवता, ब्राह्मण देवता री पत्नी ही जकी रो नाम शीला हो। अरे। और ब्राह्मण देवता रे एक ही बेटो हो। अरे। वो ब्राह्मण परिवार सीधो सादो परिवार हो, न किणने वो दुख देवतो और न कदे वाद विवाद करतो। एन इतो सीधो परिवार हो, आप जणो गांव रा हैंग उण परिवार री मिसाल देता, वास्तव में वो परिवार नहीं है, वो कोई स्वर्ग है। और ब्राह्मण ने घरे कोई आवतो तो यूं आनंद री अनुभूति करता, एन घर ने यूं स्वर्ग जैड़ो उणे जको ब्राह्मणी बणायोड़ो राखती। अरे। वाह भाई, उठे जको कई एक बार उण नगरी रे मों कोई काल दुकाल पड़्यो। अरे। काल दुकाल पड़्यो जणो लोग अठी अठी उधारो उसीणो मांगण ढूका न, कोई उधारो उसीणो कोई दे न कोई नी दे, हैंग तो बराबर क्यों वे। अरे। अब उण जगह ब्राह्मण देवता देख्यो रे, अपणे जको आजीविका चलावणी बहुत बड़ी मुश्किल होगी। अरे। अब देखो, गांव रे मों हैंगो रे जमानो आवे, जणो वे भी है जको ब्राह्मण है, नाई जी है, वोरे भी है जको फायदो वे, अरे। क्योंकि लोग वोरी सहायता भी कर लेवे। और गांव रे मों जमानो नी आवे, तो वोने भी बहुत बड़ी दिक्कत वे, क्योंकि वोरा ही है जको वे जजमान वे, अन वोरे जमानो नी है, जणो वो नी हो सके। अरे। अब ब्राह्मण देवता मन में विचार देख्यो, भाई, कोई जमानो है कोनी, लोग है जको आप आपरो पेट बड़ी मुश्किल हूँ भरे, आपे जको किणे बोझ क्यों पड़ो? अरे। आपे भी मोटियार होन, अपनो गुजारो आपे चला सको। तो ब्राह्मण देवता कई है उठूं आपरे जको घर रे आडो झोंपो दे दियो। अरे। घर रे आडो झोंपो देन अड़ोसियों पड़ोसियों ने कह्यो, भाई, मैं जाऊं कठी बारे। अरे। कोई धंधो करूं, कमाई करूं, जैड़ो धंधो मने हाथ आई, एड़ो मैं धंधो करूं। अरे। एन धंधो कर मैं पासो आऊं जद थे जको मारे घर री ध्यान राखजो। अरे। वाह भाई, ब्राह्मण है जको बोने भलामण दे, एन उठूं रवाना हो गया। अरे। अबे उठूं रवाना होया, बेवतो, बेवतो, बेवतो आगे आगे बुआ जावे। नाई जी हुंकारो देन ब्राह्मण देवता नाई जी ने कहे, नाई जी, जठे आप जान आया हो नी, अबे। इण नगर रे मोंकर वेन बे आगे जको कठी धंधे रे वास्ते गया। अबे। इण नगर रे मोंकर नी गया हो। आगे 10-20 कोस दूर ही अठे धंधे रे माथे गया। एन उण गांव रे मों धंधो कठे। अबे। अठी अठी पूछ्यो न कोई एक सेठ जी री दुकान ही। अबे। एन सेठ जी री दुकान रे माथे जान ब्राह्मण कह्यो, भाई, मारे कोई धंधे लागणो। अरे। पण सेठ जी पूछ्यो, थारे पढ़ाई बीजी कित्ती कियोड़ी है, कई धंधो करो? पढ़ाई तो मारे ठीक ठाक कियोड़ी है। एन बाकी पढ़ाई तो मारे टीपणा बतावणा वे तो मैं घणी बता दूं, बाकी घणी पढ़ाई तो मारे कियोड़ी है कोनी। अरे। तो थे मारी दुकान रो हिसाब किताब राख देवो। ब्राह्मण कह्यो, बिल्कुल अच्छी तरह हिसाब किताब राख देवो। अबे। अब ब्राह्मण देवता रो परिवार तो हाथे हो। अबे। एक लड़को और एक वा ब्राह्मणी शीला नाम। अबे। अब ब्राह्मण देवता सेठ जी रे उठे जको नौकरी करण ढूका। अरे। ए नौकरी करतो करतो बढ़िया अच्छी नौकरी करे हो, धंधो करे एकदम मन लगान। अरे। आप जाणो धंधो वो ही मिनख कर सके जिने काम हूँ प्रेम वे और धंधे हूँ प्रेम वे नी, वो ही धंधो हीख सके, वो ही धंधे में आगे बढ़ सके। अरे। और जिण मिनख ने धंधे हूँ काम काज हूँ प्रेम नहीं वे, अरे। और आलस राखे तो वो कदी आगे नहीं बढ़ सके। एक महात्मा कह्यो है, ऊंग आलस ने उबाई और तीन ये भूख रा भाई। एक तो आ ज्यादा नींद लेणी, आंखों मालनी, और एक आलस करणो, कोई भी काम करना है आलस करणो, और एक घणी उबासियों खाणी, ए जको भूख रा एलोण है, भुआ जी रा एलोण है। अबे। तो ब्राह्मण देवता उठे जको बड़ी अच्छी तरह धंधो करे और कदी सेठ ने कहवण रो मौको ही नहीं दियो कि आप जको ओ काम करो, भळावणो तो पड़्यो ही नहीं। ओए। एन आप जणो कहे नी, बिना कहे काम करे जको कुण वे? भगवान। केवड़ो काम करे जको कुण वे? इंसान। और नी केवड़ो ही नी करे, वो तो हम कुण वे, उणरो नाम अबे हम कई को, छोड़ो उणे। अबे। तो ब्राह्मण देवता बढ़िया अच्छो धंधो करे। ए धंधो करते करते अबे जको ब्राह्मणी है जको सेठ जी रे घरे रेवे, अबे। उण महाजन रे घरे रेवे। ए सेठ री सेठाणी वा ब्राह्मणी है जको आपस रे में धरमेलो कर दियो। अबे। दोनों बहनों की। एन बड़े प्रेम हूँ रेवे घर रे मो। ब्राह्मणी है जको हर चीज बणावणे री जाणकार, सिरावड़ी को, वड़ियों को, कोई भी चीज घरेलू, खींसिया को, पापड़ को, हर चीज बनावणी वे न घर में, बा हैंग चीज बना दे। अरे। अबे जको ब्राह्मणी बहुत बड़ी जाणकार और महाजन री पत्नी, उण हाथे धरमेलो कर दियो। अबे। ए दोनों रे बढ़िया अच्छो जको प्रेम भाव रेवे। अबे। ब्राह्मण रो जो लड़को हो, वो ही है जको उण महाजन रे घरे रेवे। अरे। अबे जको यूं करते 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 केईक दन जको वर्तमान बीता है। अबे। एन अच्छी कमाई भी करी, 12 महीना, 2 साल, 3 साल बे उठे सेठ जी रे आगे ब्राह्मण देवता नौकरी करी। अरे। 3 साल बाद रे मो एन सेठ जी ने कह्यो, सेठ जी, अबे जको मने घरे जाणो पड़ी। अरे। मारे धंधो जो भी हो, जको मैं धंधो भी कियो, एन इतो ही जको मारे में गाढ़ है, मने पासो घरे ही जाणो है, एन पासो घर बार ही संभालनो पड़ी। अबे। 3 साल होया, एन भगवान जमानो दियो, अच्छो धंधो हो जणो मैं ही अठे कीनो। सेठ जी कह्यो, हे ब्राह्मण देवता, जिण दिन थोरो अठे मारे दुकान रे मो पग फेर होयो नी, अबे। उण दिन हूँ मारे धंधो हवायो हालण ढूको। अबे। अब आ बात कोई कहे नी, पन्नालाल जी, जणो मन रे में बहुत बड़ी खुशी वे कि भाई थोरे आणे हूँ मारे हैंग भलो होयो, आ बात कहे जणो बहुत बड़ी खुशी वे। अबे। और उणु ज्यादा मिनख रे कोई खुशी नी वे। और बड़ो दुख ओ होणो चाहिए मिनख ने, अपणे हूँ कणी दूसरे ने दुख नी देणो चाहिए। अरे। दुख नी होणो चाहिए कि भाई थोरे आणे हूँ मारे दुख हो गयो, वो बहुत बड़ो मिनख रे दुख है। अरे। तो ब्राह्मण देवता ने आ बात करी, ब्राह्मण देवता कह्यो भाई बहुत बड़ी खुशी हुई। एन भगवान मारे माथे मेहरबानी राखी ने आपरे माथे मेहरबानी राखी, मैं तो आपरो जको कई सहयोग घणो कियो ही नी, पण भगवान री इच्छा ही, एन मारे आणे हूँ थोरो भलो होयो तो भाई थोरो सदाई भलो ही होजो। अबे। अबे जको सेठ जी आपरो हिसाब किताब करियो। अरे। हिसाब किताब परो कर जका भी है जको बारे रुपया निकलिया, एन 3 साल री पूरी पूरी पगार है जको ब्राह्मण देवता ने दी थी। अबे। अब आ 3 साल री पगार हुई पूरा 5100 रुपया। अबे। कितना हुआ? 5100। 5100 रुपया। अब 12 महीनों री 1700 रुपया पगार जोड़ी। अबे। और 3 साल रा 5100 रुपया वे गया। अब 5100 रुपया यान महाराज ने दिया, महाराज जको 5000 रुपया तो एक पोटकी रे मो घाल कड़ी और बांध दिया। अबे। 100 रुपया आपरे ऊपरली जेब रे मो घाल दिया। अब जको ब्राह्मण देवता है, आपरे जको ब्राह्मणी रे हाथे, आपरे बच्चे ने लियो रे हाथे, अबे। एन आपरे घर हमें विदा होया, रवाना वे गया। अरे। घर रो सफर कियो, 3 साल बारे रिया, बढ़िया शांति हूँ बारे रिया। कोई है जको नी तो किणी बीजे ने तकलीफ दीनी, नी है जको बीजे ब्राह्मण देवता ने तकलीफ दीनी। अबे। बड़े प्रेम रे हाथू वे जको हैंग रिया। उण रवाने होया उण टाइम रे मो सेठ जी कह्यो, ए ब्राह्मण देवता, भगवान करे आपरे घर में कोई कमी नी आवे, कदी धंधे रे वास्ते थाने बारे नी भटकणो पड़े। अबे। जे कदी घर बार छोड़ न अगर बारे परा आवो तो थे मारे कने आईजो। अरे। बीजे के कठी मत जाजो। एन उण समय में ब्राह्मण देवता सेठ जी ने कह्यो, सेठ जी, देखो, मारे तो धंधे कदी जिंदगी में आणो पड़्यो कोनी, मैं तो पहली बार आयो हूँ। अबे। एन जे कदी आवणो पड़ी गयो तो मैं आपरे कने आऊँ, बीजे के कठे नी जाऊँ। अरे। यो कर ब्राह्मण देवता वे आप जको पत्नी बच्चो तीनी उठो घर हमें पासो हुकियो, रवाने वे गया। अबे। अब देखो बे रवाने हुआ, उठो बेवतो, बेवतो, बेवतो आ बात करे, ब्राह्मण देवता नाई जी ने बात हुणावे। अबे। के जको महाराज बेवता बेवता सीधा इणी नगरी में आया। अबे। जिण नगरी में आज हमें थे जको सामान लेवण वास्ते गया। अबे। इण नगरी में आया जणो गांव रे मोत लोग एंदा। अबे। अब रात रहणो धन कने नी वे जणो तो कठे भी रात रह तो कई कोनी। अबे। 2 रुपये रो कने रिस्क वे जणो हकरी जगह देखने पछे उठे रात रहणो पड़े। अरे। अब रात रहणो अठी अठी गांव रे में पूछ्यो कि मोरे जको रात बासो लेणो, खाली रात भर रुकणो है, वो तो मोरे रुकणो। तो अठी अठी कह्यो कि हमें हेठो घर है जको धके दुकान है, लारे हेठो घर है। अबे। उठे थे रात रह जाओ, थाने बे रात राख दे। उण टाइम रे मो महाराज जकी दुकान रे माथे सामान लेवण गया, उणे होमली दुकान ही। अबे। एन जठे लड़के री है जको लाश पड़ी, उणी दुकान रे माथे महाराज जान रोमा सोमा किया। अरे। और महाराज सेठो ने कह्यो, सेठो मारे रात रहणो है। रात रहणो जण सेठो हमासर पूछ्या कि भाई थे हिदुर गया? मैं तो भाई आगे जो कोई धंधे रे वास्ते गया, एन काम करने वास्ते गया, एन गांव रे में कोई काल दुकाल पड़ियो, 3 एक साल आप जाणो है जको बारे रिया। 3 साल वो मेहनत मजूरी कर मैं हमें घर हमें जाऊं। जणो उण सेठ जवाब दियो, भाई देखो, आपरे धंधे गया न घरे जाणो, हमें रात रहणो है, रात रहणो है तो मैं तो पालूं कोनी। पण मोरे गांव रे मोटे चोर, लुटेरा, गुंडा, माओवादी, उग्रवादी, लूसा, लफंगा, कपटी, एड़ा घणा है। एन उण मिनखों हूं हावचेत थोने रहणो पड़ी। एन थोने तो मैं राख दूं रात, पण थोरे कने कोई रिस्क हुई तो इण बात री मोरे कने गारंटी है कोनी। जणो महाराज कह्यो, भाई, कई रिस्क री बात करो, रिस्क री कई बात करो? थे 3 साल बारे कोम माते गया तो रिस्क तो है ही है। थोरे कने 2 रुपया तो होई, के रुपया तो है, तो इण बात रो मारे गारंटी नी है, बाकी रात रो तो मैं थोने पालूं। अरे। तो गारंटी क्यों कोई? थोरे घरे रहो तो के देखो, घरे रहो तो मैं थोरे कने रुपया रही, मैं इणी जवाबदारी कीकर लूं? तो रुपया रात भर थोने दूं राख। भाई, सोम रे थोने दे दूं, सुबह मारा पासा दे दीजो। हाँ, तो मारी गारंटी, तो मारी पूरी गारंटी, थोरा रुपया कठे नी जावे। रात भर मैं मारे कने राख लेऊं, हवारो थे थोरा रवाना हुआ जणो रुपया ले अठूं जाजो। हुआ भाई, आ बात करी, कह्यो भाई, हमें तो थोड़ी जी देर थी बैठा हो, मारे जो ग्राहकों री भीड़ है। एन थोड़ी जी बैठा हो, पछे सोम रा हो जणो मैं मारे घरे जाऊं, एन थोने हाथे हाथे उठे लेर जाता रहूं। अवर ने सोम रो समय होयो। सेठ जी दुकान रे मों सामान परो मेल शटर खोस्यो है। दुकान मंगल करी। दुकान मंगल परी कर सेठ जी उण ब्राह्मण ने, ब्राह्मणी ने के लो हालो मारे घरे। ए ब्राह्मण ब्राह्मणी दोई सेठ जी रे हाथे हाथे सेठ जी घरे गया। अब ब्राह्मण देवता किणी पूछ्यो नी कि भाई वो सेठ केड़ो है, केड़ो मिनख है, मिनख रे हाथे केड़ो व्यवहार है, उठक बैठक बोल चाल है, कैसो है जको वो आपरी चाकरी करी है, उणरे बारे में, बैकग्राउंड रे बारे में किणी भळे पूछ्यो नी। अबे जको ब्राह्मण देवता घरे जान आपरे जको कड़ियो रे बा नोली बंधोड़ी ही, बा ले परी ब्राह्मण देवता ने दे, सेठ जी ने दे दी। अरे। सेठ जी ने कह लो सेठ जी, ए जको इणमें मारा रुपया है, रुपया है पूरा 5000। ए जको 5000 रुपया थोरे कने राखो, सुबह दिन उगती मैं अठूं रवाने होऊं नी, जणो ए रुपया मने मारा पासा दे दीजो। अब वे सेठ जी रुपया ले और आपरे घर रे मायने जा, बक्से रे मूंडा राख दिया। अरे। हाकरा होरा जिमाया, बढ़िया जिमाया, रुपया सेठ जी ने हूंप दिया। अब ब्राह्मण देवता मन में विचार देख्यो, भाई, बहुत भलो आदमी है वो। एन हासी हासी बात कह दी कि गांव रे मों लूसा लफंगा गुंडा उग्रवादी माओवादी रेवे। इण वास्ते आप है जको रुपया ले लिया, एन सुबह दिन को आपणे पासा दे दे। कौन दो नी घरे इतनी मोटी दुकान है, घर ही बढ़िया बण्योड़ो है, एन आपणे आसरो दियो तो आपणे हाथे धोखो थोड़ी करे। वोरे दिल रे मों एकदम साफ सुथरी जगह ही, पर एक महात्मा कह्यो है नी, कपटी कबू नहीं सुधरे, कपटी कबू नहीं सुधरे, सो साधु के संग। अरे मोज भिगोवो गंग में, वा रे तंग री तंग। कपटी मिनख वे नी, उणने भले केड़े साधु संतों रो संग करा दियो वे नी, तो उणने में सुधार नी आवे। और महात्मा कह्यो भी है, कुसंगत बिगड़े नहीं ज्योंरा मोटा भाग, कुसंगत बिगड़े नहीं ज्योंरा मोटा भाग, संगत में सुधरे नहीं ज्योंरा बड़ा अभाग। कुसंगत मिले, खोटी संगत मिले, उणमें जको मिनख कदी बिगड़े नी, आपरो चरित्र नी बिगड़न दे, तो वो तो बहुत बड़ो है जको भागियो है। ज्यों राजा रावण री नगरी रे मों पूरा है जको वे भगवान ऊं खिलाफ बेवता। यानी वोरे जको भगवान री भक्ति साधु संतन वे करण देता कोनी, और रावण ने ही भगवान मानता। और उणरे मायने एक विभीषण हा, रावण ना ही छोटा भाई, और वे भगवान री भक्ति करता। रावण लात ठोकन बारे काढ़ दिया, पण राम जी रो नाम विभीषण छोड़ियो कोनी। क्योंकि उठे बहुत बड़ी कुसंगत ही, लेकिन फिर भी आप है जको भगवान री संगत नी छोड़ी। और सत्संगत में सुधरे नहीं ज्योंरा बड़ा भाग। अच्छो माहौल मिले, अच्छो परिवार मिले, अच्छी उठक बैठक मिले, अच्छा मिनखों रो साथ मिले, तो ये आपरे मन ने आप सुधरने री कोशिश नी करे, तो वो बहुत बड़ो अभागियो मिनख है। ज्यों अयोध्या नगरी रे मों राजा दशरथ जी रो राज हो। और राजा दशरथ जी रे राजकुमार बड़ा हा, जकां रो नाम मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम हो। भगवान राम री नगरी राम राज्य में मंथरा रहतो ही बा नी सुधरी। यानी बहुत बड़ो अभागी है। इने पीछे तो कहानी तो बहुत बड़ी रोचक है, मगर महात्मा एक एकोणो दियो है कि भाई कुसंगत बिगड़े नहीं ज्योंरा मोटा भाग, संगत में सुधरे नहीं ज्योंरा बड़ा भाग। अब सेठ जी देखो, दिखण में तो मुंडे घणो मीठी आछ, घट भीतर खोटा घड़े। अरे। मुंडे घणो मीठी आछ, घट भीतर खोटा घड़े, ज्योंरा खोना होसी खराब, राम न राखे राजिया। मुंडे माथे मीठा मीठा बोले, पेट रे मों मोटा मोटा दगड़ राखे, भाटा राखे, पहाड़ रा पहाड़ राखे। वोंरो आप जणो कदी भलो नी वे, वोंरा तो भगवान ही भलो नी करे। यानी मतलब री मनवार मीठा जिमावे सूरमा, अरे बिन मतलब मनवार बे राब न पावे राजिया। सेठ जी रे घर जी एक ठानी बहुत मीठा मीठा बोलता हकरी साकरी करी। अरे। रात भर ब्राह्मण देवता और वारी पत्नी शिला दोनों है जको आपरे सूता उठे। अरे। अब रेवती रमण हा जको रे मन रे मों पूरो भगवान रे प्रति विश्वास हो, भगवान जाको राखे साइयां मार सके नहीं कोई। अरे। अरे बाल न बांका कर सके जो जग बैरी होय। जिने माथे परमात्मा रा हाथ है, भगवान रा हाथ है, बोरो तो कोई बाल ही बांको नी कर सके। हवे। अड़ने दन उगो, ब्राह्मण रेवती रमण आपरे रोज रो नित्य नेम जको 5 बजती उठ गया। हवे। उठते ही कुल्ला दातुन किया, मुंडो धोयो, एन आपरे हिनान हपाड़ा किया और पूजा करी। पूजा परिकार आपरे जको उन सेठ जी ने कह्यो, सेठ जी, हमें आपे अठूं हाल जाओ। अरे। मारे अठूं हमें जाणो पड़ी क्योंकि मारे आगे ही भोंक खासी है। आजकल साधन घणा ही है, मिनख जैसे जो है जको रवाना हो जावे, जाता रहे। हवे। पहला री समय में मिनख ने पाळो बेवणो पड़तो, पैदल बेवणो पड़तो, हाथ देखणो पड़तो कि किणे हाथ मिल जावे तो होरा जाऊं। जे किणे अपने हाथ नी मिल्यो तो अपनो रस्तो बहुत बड़ो कठिन होई, दोरो होई। हवे। अब यो कारण सेठ जी के तो हिनान बीजो करूं, थे हम्बो तो भले ही हम्ब जाओ, थे हम्ब जाओ, मैं हिनान करूं, हालो दुकान उकान खोलो। अरे। अब सेठ जी फटाफट आपरे हिनान हपाड़ो कीनो, घर रे मों पूजा करी, पूजा कर ब्राह्मण देवता ने कह्यो, रेवती रमण ने कह्यो, लो हालो हमें, मैं ई दुकान खोलूं, थारे जाणा हो तो भले जाओ परा। अरे। अब रेवती रमण मन में विचार देख्यो कि भाई सेठ जी दुकान खोली जणो दुकान रे मों मने पैया दे। हवे। भाई घरों नी दे, दुकान मूं दे, अपन कहूं दुकान मूं ले लो। अब हेठ है जो आप हम्ब परान रवाना होया, रेवती रमण, रेवती रमण नी पत्नी शीला, बच्चो तीन ही रवाना होया। सेठ और दुकान रे गया, शटर ऊंसो कियो, झाड़ू काढ़ियो, पोसो लगायो, अगरबत्ती करी, एन सेठ आपरे दुकान कुर्सी में जान बैठ गया। हवे। एन ब्राह्मण रेवती रमण बारे ऊबा अडीके। हेठ तो बारे आई खुद। हवे। एन जाने लो कियो, हेठो हमें मारे लेट वे, मैं जाऊं। तो थे जाओ कन, थोने ना कण दियो? एन ब्राह्मण देवता रे एकदम पैरों तले जमीन खिसक गई। आ बात किर करे? के हेठो मैं रुपया तो दो जणो जाऊं, के रुपया? के रुपयों री बात करो? हवे। रुपया तो रात रा मैं थोने दिया ने 5000 रुपया। अरे महाराज, किणने दिया थे रुपया? थे बात करो किणी हो? केने रुपया दिया? माने तो रुपया थे दियो कोनी। हवे। अरे सेठ जी, आ कई बात करो? मारे कने 5100 रुपया और 100 रुपया मारे जेब में हा, जिने मूं खर्च करते करते 50 आज मारे कने है। एन 50 रुपया खर्च वे कोनी जणे मैं घरे जातो रहूं। हवे। 5000 रुपया अलग है मारे कने, मैं नौली है जी थोने दीनी। एन थे रुपया मने पासा दो। के कुण केन करनी बात, मने रुपया थे दिए ही नी। हवे। अरे हेठो मत करो यूं, मैं गरीब व्यक्ति हूँ, अने मैं कुछ कमाई रे वास्ते बाहर गयो, किने पेट बाळो हकरो कोनी, थे मारे रुपया द्वारा मैं थाने भलामण में दिया, थे के मोटा मोटा डर बताया, मैं तो थाने हूंप दिया। हवे। थे साकरी करी है मारी, तो 2 रुपया थारे खर्चे वाला लेणा है, तो मारे कने लो रा, पण मारे रुपया गायब मत करो। हवे। मारे 3 साल री कमाई है, मारो परिवार है, इन रुपयों ज पळी, एन मारे परिवार में कमावण मुख्य मैं हूँ, मारे रुपया पासा दो। हवे। देखो सेठ कह्यो, मारे माथे कोई झूठो आरोप मत लगाओ, थारो 1 रुपयो मारे कने है कोनी, थे थारे जाता रहो। हवे। महाराज रे धक्का दे दिया। अब देखो महाराज रे धक्का दिया तो महाराज रे हाथों पैया दियोड़ा। हवे। रुपया तो कोई छूटे कोनी। हवे। एन महाराज बहुत बड़ा दुखी हुआ, अन बे आपस में बोलण ढूका, सुबह रो वक्त हो, अठी अठी मिनख भेळा होया। मिनख भेळा होया, अन ब्राह्मण देवता नाई जी ने कहे, नाई जी, जकी दुकान थे देखन आया नी, हवे। उणी दुकान धके मिनख भेळा होया। अरे कह्यो महाराज, बे मिनख तो भेळा होया, बोरे लड़ाई वेला, पण वो लड़को खत्म होड़ो पाछो जीवतो कीकर होयो? बा बात करणी। अरे तो हुणता रहो नी थे बात, बढ़िया अच्छी तरह बात हुणो, मैं तने हुणाऊं भाई वो जीवतो कीकर होयो, वो गयो ही कीकर। अरे। तो आगती पागती अड़ोस पड़ोस में 15-20 मिनख भेळा होया। महाराज ने कह्यो, महाराज थे यूं मोळा मत पड़ो, होयो कऊं सारी बात बताओ, कोई समझदार मिनख हा। जणो महाराज सारी बात बताई कि मैं जको फलाणे फलाणे गांव रो ब्राह्मण हूँ। रेवती रमण मारो नाम है, मैं आगे कोई नौकरी करने गयो, 3 साल मैं कोई सेठ रे आगे नौकरी करी। 3 साल हूँ मारे 1700 रुपया 12 महीना रे हिसाब हूँ, 3 साल री मने 5100 रुपया दिया। 100 रुपया मैं ऊपरली जेब में घालान, 5000 रुपया जको मैं नोली रे में घाल मारे कड़ियो रे बांध्या। अबे रुपया मैं कड़ियो रे बांध्या, अठे मारे रात रहणो। जणो मैं बाकी अठे फरियो, सेठ जी कनूं थोड़ो बहुत सामान लियो, हंभाळ लीनी। सेठ जी ने मैं बात करी, जणो सेठ जी कह्यो, मारे घरे रात रह जा। जणो होळे होळे सेठ जी मने हेंग बात पूछी, मैं तो बात विश्वास हूँ हेंग कह दी। एन हेठो कह्यो, भाई, मारे अठे रहणो तो भले ही रहो, पण अठे दूसरा लफंगा सो लुटेरा घणा है। एन कोई रिस्क वे तो इन मारी गारंटी नी है। जणो मैं मारी बात ही जकी बताई कि रिस्क तो मारे कने है, ए 5000 रुपया है। एन थोरे घरे रहतो ही मने रिस्क वे तो रुपया थोने हूंप दूं। जणो हेठो कह्यो, मने हूंप देवो तो मारी जवाबदारी में ध्यान राखो। बे रुपया मैं हेठो ने दे दिया। सेठो कह्यो, महाराज कूड़ बोले, मने 1 रुपयो दियो है तो थे कहजो करने तैयार हूँ। हैं? सेठो आ बात करी, मिनखे कह्यो कि सेठ आ बात करे, महाराज के रुपया दिया तो बात रे में तो कुछ राज है। जणो कोई मिनख आ जको मिनखे कह्यो, थे हो कुण कुण? के आ मारी पत्नी है, मारो नाम रेवती रमण, मैं ब्राह्मण, एक मारो बेटो है। और सेठो ने कह्यो, सेठो, सेठ जी झट दे तो बोले, आपरे सोरे सोगन परी काढ़े नी, तो मैं रुपया दे दूं, नी तो है जको रुपया मारे कने नी है। मिनखे कह्यो, भाई महाराज, तो पे थोरे सोरे री काढ़ दो थे सोगन, लड़के री सोगन काढ़ दो, लड़के रे कईं नी होयो तो थोरा रुपया दिराऊं पासा। जेड़ लड़के रे थोरे कईं हो गयो तो थे झूठा हो। एन झूठा होया तो लड़के रे कईं न कईं होन ऊभो रही। सोरे रे माथे रो हाथ राख परी, एन पे सोगन खाओ। एन महाराज देखियो, रेवती रमण देखियो, अबे तो भाई कूड़ा होनी हासी बात है अपनी तो। रुपया आपे तो दिया है। तो सोगन काढ़ दो, अपन कहूँ, आपे हमारे सोगन काढ़ दो। एन उण लड़के ने ले परो खोळे रे मो, एन माथे हाथ राख परो सोगन काढ़। उण रेवती रमण कह्यो, मैं 100 टका रुपया दिया है, मैं मारे लड़के री कसम खाऊं, मारे एक ही लड़को है, अन लड़के री कसम मैं रुपया दिया है। इतनी बात कहते ही महाराज तो भाई सोगन काढ़ ऊबा रिया। सेठ जी देखियो लड़के रे कईं नी होयो तो अपन रुपया देणा पड़ी। थोड़ी देर जो एकदम लड़के ने चक्कर आयो और चक्कर आवते लड़को बेहोश हो धड़ाक दे नीसो पड़ गयो। अब वो लड़को नीसो पड़्यो अन सेठ झट दे जोर बोल्यो, देखो ब्राह्मण झूठो है कि नहीं? ब्राह्मण कूड़ बोलिया कि नहीं बोलिया? कहता मारे रुपया दियोड़ा, रुपया दियोड़ा, वो तो लड़के रे कईं होणो नी चाहिए। वो लड़को खत्म कीकर होयो? वो मूर्छित हो नीसो कीकर पड़्यो, हाई को आवे। झूठा है कि नहीं है? और मारे कने मारे माथे झूठो आरोप लगायो। एन रेवती रमण रो मुंडो उतर पड़ी गयो। एन वा ब्राह्मणी है जको बहुत बड़ी पछतावे, क्यों सोगन काढ़नी पड़े। एन आ सोगन काढ़ी जणो दुख होयो। एन ए रुपया जाता कर दिया होतो तो कईं नी होतो। अब उण रेवती रमण आपरी पत्नी शीला ने कह्यो, रुपयो ओपर हा क नी हा बे रुपया, अपनी मेहनत रा पसीने रा कमाई ही क नी? कि कमाई तो पसीने री, तो सोगन मैं हासी काढ़ी कूड़ी? कि सोगन तो हासी, तो थू है जको मने हाका क्यों करे? मैं सोगन तो हासी काढ़ी है। अब गांव हेंग बे मिनख ऊबा जका हेंग महाराज ने जको टीसण ढूका के थे महाराज झूठा, थे महाराज झूठा। महाराज भगवान ने याद करे, प्रभु, मैं हास रे मार्ग सोगन काढ़ी तो ही थे मने सजा दे दी, तो आपरे घर रे मों मतलब न्याय है कोनी। पर के है, भगवान रे घरे देर है पर अंधेर नहीं है। भगवान मोड़ा आवे पण आवे जरूर है, न्याय भगवान रे घरे जरूर है। अब भगवान हूँ प्रार्थना करे, उण समय रे मों महाराज रे आंखें रे मों पाणी आया, धड़ाक दे तो महाराज हेठा बैठा। उण भीड़ रे मों एक कोई व्यक्ति आयो बारे, बूढ़ो आदमी, 60-65 साल रो। 60-65 साल रो वो आदमी आयो बारे, बारे आ परो महाराज ने कह्यो, महाराज बैठा वो, महाराज बैठा वो। अरे। मने आ बात को, रुपया थोरा हा क नी हा 5000, पहला तो यो। महाराज कह्यो, अरे बासा कई बात करो थे, रुपया तो मारा हा जणो मैं बात करूं। अरे। मैं झूठो आरोप हेठो माथे क्या वास्ते लगाऊं, मारे हेठो लेणो देणो कऊं। मारे 3 साल री कमाई, रुपया तो पक्का हा, जके में कोई फर्क है कोनी। अरे। और थे आ बात कीकर करो के रुपया हा के नहीं हा? मैं एकर ही करूँ के रुपया है, रुपया म्हारा है, 5000 रुपया मैंने दिया, हेठ गायब कर दिया। जणो उण कोन रे मों कोई बात करी, कोन रे मों बात करी के थे सौगंध खादी न के म्हारा 5000 रुपया है। हमें थे इयों करो, सौगंध खाओ के म्हारा 5000 रुपया कोनी, मैं पोंतरे में कह्यो, म्हारा रुपया 10,000 है। आ बात को। थोरो लड़को जीवतो होई। कह्यो, झूठ मैं हूँ बोलीजे कोनी। कूड़ तो मैं हूँ बोलीजे आप नहीं। जणो उण आदमी कह्यो, कूड़ थो हूँ नहीं बोलीजे तो थोरो लड़को जीवतो को वे? लड़को थोरो जीवतो कदी नहीं वे, थे झूठो कहो नी तो लड़को थोरो जीवतो हो जाई। महाराज जी देखियो भाई, झूठ बोलणे हूँ लड़को जीवतो वे तो एकर झूठ तो बोल, आपे हास बोलिया तो लड़को गयो परो, तो झूठ बोलणे में कांई है? एक बार इण आदमी रे कहणे झूठ बोल जाऊं। अब रेवती रमण कह्यो, मैं जो दोबारा सौगंध निकालूं। क्यों, मैं पहले के पोंतर गयो, म्हारा रुपया 5000 हा कोनी, तो रुपया म्हारा 10,000 हा। एने हेठ बोलिया, देखो झूठो आदमी, महाराज बिल्कुल झूठा है। अरे पहला तो कहता 5000 जणो ओ लड़को देखो खत्म होयो, अजी के 10,000 है, जणो ये तो कूड़ ही बोले, तो झूठा है। एन उण सेठ जोर बोलने, देखो सेठ ने ठा हो, अपन रुपया तो 5000 दिया, 10 दिया कोनी। एन झूठा है, झूठा। वो बूढ़ो आदमी कह्यो के झूठा है तो सौगंध कढा दो ना। सौगंध काढ़ ने कहे के रुपया म्हारा 10,000 दिया। महाराज कीकर सौगंध निकाल सको थे रुपया 10,000 दिया? के हाँ सा, मैं सौगंध निकाल सकूं। और मैं सौगंध निकालूं। जणो उण बूढ़े आदमी कह्यो, अगर थे लड़के री सौगंध काढ़ो, लड़को जीवतो हो गयो, तो रुपया 10,000 हेठो कने मैं दिराऊं। काढ़ो सौगंध। एन उण रेवती रमण कहूँ कीनो, आपरे लड़के ने बैठो कर, माथे हाथ राख सौगंध काढ़ी के मैं अण म्हारे लड़के री सौगंध काढ़ ने कहूँ के अण सेठ ने राते मैं 10,000 रुपया दिया। कितना दिया? 10,000। 10,000 रुपया। एन जेड़े एन लड़के जो कोई ना फोरी, ना फोरी, लड़को जीवतो हो गयो। लड़को जीवतो होयो न सेठ तो ए डग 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 धूजे। एन मिनखों हेंगो ही कह्यो रे, महाराज झूठी सौगंध नी काढ़ी। महाराज 10 रा 5000 कह्यो, जणो जको लड़को खत्म वे गयो। महाराज रुपया तो हेठ ने दिवड़ा है, पण 10 दिवड़ा है। एन महाराज पोंतरे में 5 रो कह दियो, जणो वो लड़को खत्म होयो। एन हमें हास बोलिया, 10,000 रो कह्यो, जणो लड़को जीवतो होयो। सेठ जी झूठा हो थे, कूड़ा हो थे, रुपया 10,000 द्वारा महाराज रा। सेठो कह्यो, कुण कहे न कणी बात, मने रुपया 5000 ही दिया, मने 10 दिया कोनी, हैं? के रुपया 5000 ही दिया। के मिनख हेंग फिरिया हमें, के 5000 कीकर दिया थोने, थे कह्या के मने रुपया ही को दियो। हैं? थे कहता रुपया ही को दियो नी, हमें को 5000 दिया, रुपया 10,000 दिया। नी तो थोरे सोरे ने लाओ बारे ने, काढ़ो सौगंध के रुपया मने 5000 दिया, 10,000 दिया। एन सेठ है जको डग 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 धूजण ढूका। म्हारे सोरे रे माथे हाथ राखन आपे कह्या रुपया 5000 दिया। एन थोड़ी देर पहला महाराज हासी सौगंध काढ़ी के 5000 रुपया दिया, एन सोरे री सौगंध, सोरो खत्म वे गयो। मैं हासी बात करी के मैं जको सोरे री सौगंध काढूं, 5000 ही दिया तो सोरो म्हारे खत्म वे गयो तो म्हारे घर में घाटो हो जाई। इण वास्ते सेठों हाथ जोड़िया, सेठों हेंग गांव रो ने कह्यो, भाई थे को जो करने तैयार हूँ, रुपया तो 5 ही दिया, थे को तो भाई 10 ही देवण तैयार हूँ। गांव रे कह्यो रुपया 10,000 दिया, महाराज थे रुपया द्वारा बोला बोला पछे लारली बात करो। अबे। सेठ है जको मिनखों डरता डरता गया मो, 5000 तो महाराज वाला है ही, 5000 घर री है जको एक गड्डी लान 10,000 का दिया, महाराज रे पगों में मिले, ए आपरा रुपया। अबे। गांव रे मिनखों कह्यो, महाराज ए रुपया ले लो, एन रुपया लेन थे तो अठूं रवाना हो जाओ। अबे। एन महाराज यूं रुपया लेते हाथ कांपे आ महाराज रा, जणो हमें मिनख बैठो, आप टेंशन मत करो, आप होश मत करो। जको आदमी देखो बेर कोई सौगंध कढ़ाई, उण आदमी कह्यो, थे थोरे 10,000 रुपया लेन जाओ परा। अबे। थे थोरे आराम हूँ लेन जाता रहो। यही पूर्व जन्म री कमाई वे होया करे, थोरे कोई मोंगत है, जको मोंगत मिल गई थोने, थे थोरे लेन जाओ परा। अबे। अब महाराज तो बे रुपया 10,000 ही ले लिया। अबे। रुपया महाराज 10,000 लिया, नी इती बात कर ब्राह्मण देवता नाई जी ने कह्यो, नाई जी आज देखन आया नी, वा उण लड़के री लाश ही, एन इण कारण लड़को खत्म होयो, पाछा दोबारा सौगंध काढ़ी लड़को जीवतो होयो। अरे। बात कांई ये लागी? के महाराज बात तो ये लागी, पण एक मन रे में बहुत बड़ी म्हारे शंका है। अबे। एक सवाल पैदा होयो। कीकर कहूँ के उण आदमी हासी सौगंध काढ़ी उण ब्राह्मण, जणो तो लड़को खत्म होयो। अबे। और झूठी सौगंध उण बूढ़े आदमी कढ़ाई, एन वो लड़को जीवतो होयो, वो बूढ़ो आदमी हो कुण? अबे। महाराज कह्यो, नाई जी थे म्हारो पीसो मन लागे छोड़ो कोनी। हमें आ ई बात थाने कहनी पड़ी। जको वो आदमी आयो नी, उण घणा मिनखों बारे, वो एक कलयुग हो। वो कलयुग हो, उण कलयुग रो प्रमाण दियो कि इण समय रे मों, कलयुग रे मों सोगन कोम करिया नी करे। यानी हासी वे तो सोगन नी काढ़णी। ओ कलयुग है, सोगन कोम करती सतयुग में। ओ कलयुग है, कलयुग रे में अगर आप सोगन काढ़णे री प्रयास करो तो सोगन है जको खिलाफ हो जाई, सोगन झूठी जाती रही। कईं भी हो सके, हासी भी हो सके, झूठी भी हो सके, इण बात रो कोई नक्की नी है, क्योंकि वो कलयुग है। अने कलयुग रे में सोगन कोम नी करे, तो बा सोगन हासी काढ़ी तो उणने कोम नी आई, अने झूठी काढ़ी तो उणने कोम आई री। वो कलयुग हो। ए नाई जी कह्यो, वाह रे ब्राह्मण देवता वाह, वाकई में थे तो म्हारे मन री जकी मुराद ही नी, जकी मन री इच्छा ही, जको मन रे मों जिज्ञासा ही, वा है जको शांत कर दी। अरे। वाकई में आपरी बात मने ये लागी। तो हमें यूं करो नाई जी, आराम हूँ सैन री नींद रे मों सो जावो, अन आराम हूँ नींद ले लो, सुबह दन उगते हो बैठूं रवाना हो जाओ। अब ब्राह्मण देवता नाई जी आपरे हू गया, अन खाया पिया राज किया। अब दिन उगते अन ब्राह्मण देवता नाई जी पासा घोड़ा रे माथे कीना हंज अन गंगा जी रे मार्ग रवाना हो गया। तो आगे कोई नगर आवे, नगर ऊं बारे कोई पड़ाव लेवे, अन पड़ाव लेवे उण जगह नाई जी कोई और दृश्य देखे, अन ब्राह्मण देवता ने पूछे, अन ब्राह्मण देवता उणरो सार हुणावे। आज की बात आप भाग नंबर 11 में करोला। तो उम्मीद करूँ आपने बात और वीडियो पसंद आयो होला। अगर बात अच्छी लागी हुए, वीडियो पसंद आयो हुए, तो वीडियो ने लाइक जरूर कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा अन ऑल में सेट कर दीजो। पासा मिलोला अगले भाग रे हाथे, जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।